जय जोहार संगवारी हो। तो देखो, आज हमन बनात हन पेउस, माँ अउ दीदी अउ मैं सब झन मिल के संगवारी हो, काबर कि मैं तो 15 से 20 साल बाद खाहूँ, काबर कि ओकर से पहिली मोला पसंद नहीं रहिस, लेकिन अब एकदम शौक लगत रहिस बहुत दिन के। तो बगल में जमनी संगवारी हो, तो मस्त बढ़िया दिस हे राउत बेचारा, मतलब राउत भैया। तो देखो, एदे हमन मस्त बनात हन पेउस, जो कि एकर दादा ला, पापा ला, मतलब सब झन ला बहुत ज़्यादा पसंद हे संगवारी हो, बहुत अच्छा लगथे। ऐसे कहिके मन कहात रहिस हे, तो मैं बहुत दिन बाद टेस्ट करहूँ। तो चलो, ये देखो, ये मैजिक एक नंबर, पूरा एक नंबर बन गे संगवारी हो, जम गे रहिस हे। तो हमर घर माँ ह बांटथे ऐसे सब चीज़ ला, तो अच्छा लगथे। तो सब झन बर माँ ह प्लेट म निकालिस हे संगवारी हो। तो सब घर दे दे के आहन, बड़े दीदी, मेझली दीदी, अउ हमर घर तानू लेगिस। तो देखो, ये देख, एक नंबर। अब मैं भी खाहूँ, मोला बहुत अच्छा लगिस हे। अउ बाबू भी खिस संगवारी हो। तो आप मन ह लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो, अउ कमेंट करे बर कोन कोन खाहू तेला। जब तक ले बाय बाय।